अस्सलाम वालेकुम जी, आज का हमारा व्लॉग होने वाला है क्रिकेट मैच पे। अभी हम सवेरे सवेरे उठे हैं और जा रहे हैं क्रिकेट ग्राउंड की तरफ। मेरे साथ मौजूद हैं हरदिल अजीज़ शकील कालिया। इनका शुमार बड़े और अदबी लेखकों में होता है। भाई ने काफ़ी सारी किताबें लिखी हैं, जिनमें Who is Who, What is What, Ekta Tiger, Physics for Everyone जैसी किताबें भी शामिल हैं। Are you comedy me? और शायर रिजवान ब्लैक, दूर दूर तक नहीं, जिनका ताल्लुक तहजीब, अदब। वॾो बाबर आज़म जो रूह अची वियो आहे तो में। अब ग्राउंड में जवाब देंगे दावत जी और बाग पहुंच जाए। नहीं, अभी दे देते, ग्राउंड में जगह मिले ना मिले। रायल तो ही मल्टी नेशनल प्लेयर है। परफॉर्मेंस दे तो इंटरनेशनल में जगह नहीं पक्की है। अच्छा। काल ॿुधो तोखे इंटरनेशनल में उन जॻह ते खणंदा, जेकी माण्हू बाउंड्री हणंदा न, वरी बॉल खणी ॿाहिरि वठी। और बाद में आला तालीम हासिल करने के लिए कराची तालीम डाकुओं और बिना सीखे वापस चले गए। कौन है ये लोग? कहां से आते हैं ये? सर, पुॼंदो ई कोन साहब। उहो ईअं करे जेसीं ताईं पुॼंदो, तेसीं ताईं मैच ई ख़तमु थी वेंदो। गजब बेइज्जती है। सवेरे से जिनकी ली जा रही है वो है, लेकिन इनकी नॉलेज जो है वो पीएचडी जितनी है। भाई से कोई भी सवाल करो तो भाई कहता है। तो मेरे भाई, अभी आ गया है हमारा नाश्ता और अभी नाश्ता करके हम निकलेंगे अपने ग्राउंड की तरफ। तो जनाब, हम निकल चुके हैं ग्राउंड की तरफ और सुबह का व्यू माशाल्लाह कराची का काफ़ी प्यारा होता है। काफ़ी कम दिखने को मिलता है, क्योंकि हम जैसे बंदे जो है वो काफ़ी देर से उठते हैं। तो क्या वे दुनिया है, होता है, चलता है। अबे शाह, गदर बंदों के साथ आ गया मैं। चले जी, अब शकील की थोड़ी सिंधी में ब्लॉगिंग देखते हैं। सारे जहां से अच्छा, सारे। ये साईं 5 स्टार होटल है, पीसी होटल साहब। अच्छा, हमको सिखा रिया है। जनाब, अभी हम पहुंच गए हैं ग्राउंड की तरफ और यहाँ पर हम करेंगे पार्किंग और फिर हम जाएंगे अंदर, क्योंकि अंदर की तरफ 50 रुपये पार्किंग थी। तो लड़कों ने कहा कि भाई, इससे बेहतर है कि ये कट पी लेंगे। और ये कराची का नज़ारा सुबह सुबह का। वाह यार वाह, रायल, छा त तुंहिंजी माना वाह ड्रेसिंग आहे यार भाऊ। हीअ त तव्हां ॾिसण में बि कोन थो अचे, माना ॾाढो प्यारो बि ॾिसण में अचे। वाह वाह वाह। या अल्लाह, मुंहिंजा मालिक। न न, बसि ख़ैर आहे। मां शकील जी ॻाल्हि कयो, कारो ॾिस कहिड़ो आहे। शकील त जू थोरी आहे ताक़त वारी ऐं असां ग्राउंड ॾिसूं पिया त को असांखे मिली वञे ताक़त वारो। हा भाऊ। मार्क लॻी वई, गुट में थी। तूं तो वञी थी शेर पे के। हा वाह, माना आहे थोरो ग्राउंड प्यारो आहे यार, 20 रुपये हिसाब सां। ग्राउंड प्यारो आहे, प्यारी आहे साहब, अॼुकल्ह ते पई। हा, सही में जवान। अवे बिलागी करे थी पई, फैमिली ॾिसंदा ता। अड़े पुछा। मां कटे वेंदुमि अहिड़ो अहिड़ो। फाइनली असांखे जेको आहे पिच मिली वई आहे ऐं जेको आहे सो राव साहब, पिच जी रिपोर्ट छा आहे? फाइनली हमें जो है वो पिच मिल चुकी है और अब जो है वो डिसाइड कर रहे हैं कि बाउंड्रीज कौन सी है और कौन सा एंड रहेगा। जिंगे सां डिफाइन नथा करे सघूं। ओ खाली पई आहे ऐं गबोल साहब ॾिसी सघो था, तमामु कावड़ में आहिनि, पर हिननि खे कावड़ ॾिसे कोन। अड़े। भाऊ, ये ॻाल्हि कटे छॾियो। ठीकु आहे भाऊ। शकील कह रहे हैं कि दूसरी साइड पे जो पिच है, वहाँ पे लड़के कुछ खेल रहे हैं, चार पांच है, तो उनको हम साथ मिलाकर इकट्ठे खेलते हैं। अब शकील जो है मुज़ाकरात करने के लिए जा रहे हैं और देखते हैं क्या होता है। और मामी, खेलो यार मामी, ऐसे नहीं करो। ओ मामी। टे चाड़ो इन ते। हाँ। मुझे जो है वो शौक हुआ कि भाई रवि शास्त्री की तरह जो है पिच रिपोर्ट जो है मैं दूँ और यहाँ पे मैं पिच का जायज़ा ले रहा हूँ। पिच की हालत जो है वो काफ़ी ख़राब है और जो है वो बॉलर के लिए काफ़ी एडवांटेजेस है। अभी हमारे मुज़ाकरात कमेटी के सदर आ चुके हैं। शकील कह रहा है कि भाई लाला कह रहे हैं कि भाई आपके बॉल पे हम खेलेंगे अगर आप राज़ी हों। अब शकील से एक्सपर्ट राय ले रहे हैं लेकिन शकील दे नहीं रहा। इसी दौरान हमारे होस्ट से एक गैर अखलाकी हरकत की गई जो कि काबिल मजम्मत थी। अभी हम कर रहे हैं पाकिस्तानी जुगाड़ और अपना बोर्ड बना रहे हैं ईंटों की मदद से। खेलते खेलते जो है वो मेरी चप्पल भी टूट गई है और बड़ा नुकसान हो गया मेरा। ये दे मुझे यार ये पर। वॾो नुक़सानु यार थी वियो, चप्पल वप्पल टुटी वियो। जिस हिसाब से हसन भाई लग रहे हैं लगता है छक्का मारेंगे। ओ अरे असां सां गॾु मौजूदु आहे साईं हसन गबोल साहब, सॉरी, मिलण लाइ तयारु आहे। साईं ॾियो ख़बर, वॾा माहौल लथो पियो तव्हांजो। यार मसलो इहो आहे हिते जेका आहे न सिक्सर घणा आहिनि पिच में, चाहे कट जे आसे ते माण्हुनि खे तपाइनि था पिया, ॿिनि साइड लेग साइड हलनि था पिया हरु भरू। केरु आहे? माना नाला खणो तव्हां, जेकॾहिं नाला जानी हाणे ज़ाहिर आहे न माण्हू ॼाणनि था सभु। तव्हां हिते शकील कैमरा आहे, शकील आहे पंहिंजो रिज़वान दावत जे बारे में। बिल्कुल, दावत साहब आख़िर में पाणी जो ढुक बि न ॾिनई, इहे पियो। यज़ीद आहे। यज़ीद साहब इहो त वॾो गुंडो। ठीकु आहे। इहा मुंहिंजी पहिरीं ऐं लास्ट गेम आहे वरी। अड़ी यार ये ना कर यार, ये ना कर यार। माफ़ी घुरे। यार दावत खे माफ़ी घुरायो। दावत राहिल दे ख़बर, तोखे मज़ो आयो? जो मज़ो आयो, दलील फिक्स पिया कनि मैच खे रुगो। अच्छा, हिकिड़ो शख़्स हो। ग़लती थी वई राहिल खे यार आउट बि न पिया ॾियनि थियो ऐं ना पंहिंजे पाण खे प्लेयर सॾाइनि था। पहिरें बाल फिरो। उपर थे। सही ॻाल्हि आहे। वरी ॿिए चकर आउट थिया, ॿिए चकर आउट थिया तॾहिं बि न थिया। केरु हुया? शकील त कोन, शकील बरोच यार, फिक्सर वाला उहो ई हुयो। ये बरोच आया दफा। इहो ई दावत, इहो ई दावत। भाई देना यार। माल ख़्याल थी वियो। राइट ये सबनी के जानी। साईं जज़ाकल्लाहुल खैरल कसीरा।